दाऊ धनराज नाम हे मोर। मोर बुरा वक्त भी ना मोर से पूछ के आथे। मैं ना आज तक हारे हों अउ ना ही कभू हारहूं। आगे जाए से पहले तो ए साले ला मारहूं। ये तोर का हरकत हे? तैं मोर हरकत देखे हस, मोला सरकत नहीं। नैना लड़ गे रे गोरी संग, नैना लड़ गे रे, नैना लड़ गे रे गोरी संग, नैना लड़ गे रे। जब ले तोर से मुलाकात हो गे, एक झलक। बलाए काबर हस तेला पहिली बता। प्यार हो गे तोर भाई ला। पता कर कोन हे। जेन दिन ले एला देखे हों, मोर आँखी म सिर्फ अउ सिर्फ खुशबू समाए हे कि एक बार मोर दिल जोन चीज म आ जाथे, ओला तो मैं पा के रहिथों। मोला डर लागत हे। काखर से? मोला तोर से डर लगथे। मोर ले डर लगत हे, तो फिर डर ही सही। मोर पिताजी ला छोड़ दे। पहले का बोले रहिस, वो बोल। मोर पिताजी के कोनो गलती नहीं हे। मैं गरीब हों, यही मोर मजबूरी हे। मैं बेटी के बाप आंव, ये मोर मजबूरी हे। खुशबू ला ओम से बचाए के एके तरीका हे, खुशबू संग बिहाव मोर होही। खुशबू सिर्फ मोर हे अउ ओखर से शादी सिर्फ मैं करहूं। सात पुश्तों से हमर खून में कोनो मिलावट नहीं होए हे। काकरो गंदा खून मैं अपन खानदान में मिलन भी ना दंव। ओला अभी नहीं मारना हे, ओकर का करना हे वो मैं बताहूं। तो अइसन मा तो मैं भी कुछ नहीं कर सकंव। आज के बाद ये लड़की ला मैं अपन घर में देखना नहीं चाहूं। निकाल ओला बाहर, निकाल ओला बाहर। प्यार करथों तोर से, तही मोर मोहब्बत अउ आशिकी हस, अउ ये दुनिया के कोनो दौलत मोर आशिकी ला नहीं खरीद सके। बस गे, रच गे, छप गे दिल मा तोरे चेहरा। अउ मैं छत्तीसगढ़िया हूँ, अउ हमन एक घांव अपन पति के घर आ गे ना, दुख हो या सुख, साथ में निभाथन। तहीं मोर आशिकी, तहीं मोर आशिकी। चाहे कतको पैसा लगे, अब तुमन जाओ अउ ओला कइसे भी पकड़ के लाओ, जिंदा या मुर्दा। ओकर हिसाब तो मैं करवा चुके हूँ। आपके अउ खुशबू के बीच एक चट्टान खड़े हे। मैं, मैं।